रिकॉर्डिंग स्टूडियो। देखयावतानी हो देखयावतानी सैया हमारी सखी मिले खाती बानी बेकरार सखी, मिले खाती बानी बेकरार सखी। जब से छोड़ के सैया गईले दुबई हो कमाए हो, सज पे सुत के रोत बानी याद बड़ी आवे हो, याद बड़ी आवे हो। जब से छोड़ के सैया गईले दुबई हो कमाए हो, सज पे सुत के रोत बानी याद बड़ी आवे हो। देख कैले बानी हो देख कैले बानी सोरा हो सिंगारे सखी मिले खाती बानी बेकरारे सखी, मिले खाती बानी बेकरारे सखी। उनका से भेंटे कैला बिना छछनता जियरा हो। देख ये सखी दूर गईले छोड़ के हमके पियवा हो, छोड़ के हमके पियवा हो। उनका से भेंटे कैला बिना छछनता जियरा हो। देख ये सखी दूर गईले छोड़ के हमके पियवा हो। मीठा मीठा बथे हो मीठा मीठा बथे हमारो कमरे सखी मिले खाती बानी बेकरारे सखी, मिले खाती बानी बेकरारे सखी। कहले राइटर अजय सखी सबर तानी कर, अब तड़े बिकी ठकरा ले सैया धीरज तू धर, धीरज तू धर। कहले राइटर अजय सखी सबर तानी कर, अब तड़े बिकी ठकरा ले सैया धीरज तू धर। संगे आवताड़े छोटका दीवारे सखी काजू बाबू सखी मिले खाती बानी बेकरारे सखी, मिले खाती बानी बेकरारे सखी।